ডান্ডে টিয়া উঠিরা আই ডান্ডে সে টিয়া উঠিরা মুই সোনিয়া কা ডাকে বিতা সোনিয়া ওই ইয়া চিস নইলে কা তোর বড় মাইজি যে মই উদলিয়া জিবে যাইছিছে হ্যাঁ মক মাইজি বিড়াইলো চুসবে কেনতাতে নাই তো কা লেকু সুরতা আছে কি নাই লেকু সুরতা আছে বলি করি তো গরে আইলি হ্যাঁ সে কথা কই নাই বে খাইটা কইলুস নি শাক ডালের কথা কইবে আছে মই শাক ডাল কুতরি নইলে ঘরে শাক আছে কি ডাল আছে খাইটা না জানবো আতেস তুই আলে হ্যাঁ হ্যাঁ এ টকিক শাক ডাল জোগাই দিলে তোর রান্তবাড়ি করে মকে দেশি আইলে দাবরে হাতে দুই হাতে রাপুস কুতরি নইলে শাক নাই কি ডাল নাই উঠবস তোর সলো পান্ডি বই সর গাঁগা জীবস তুই আল কেনতাই বিতেবে হ্যাঁ কেনতাই বিতেবে শাক ডাল নাই করে শাক ডাল নাই বল তোর জানলুস কোন দোকানে উদার মান গল না তবে নাই নাই মক উদার দেবা লোক মিশা বাটে ফটলা আচত তোকে না দে মক কোন দেবা লোক আছে মগেলে মান গল দেবা তোকে কাইটা না জানো তোকে তো দেশের মানুষ মন চিনলা আচত কাইটা না দোস তোকে উদার না কুতরি নইলে তোর ডাবু বেসনিক মিশা সমান নাটাই কে পাই করি সমান জুলাই জুলাই বলতে রে বসতুই সমান তো ডাবু ইতি দেখবো আছে নাই সিটি দেখবো আছে নাই বাবা রে তোর চালাকি খাইটা তোর চালাকি আমি জানলু বে তুই খাইটা জানছি গা গা কে বলবো আছে সলো পান্ডে বই করি ये दुकाने से दुकान काली समान गारी सिंगड़ा पूरी इडली एटा मना खाई बोलबो आचुस खाइती तोर बेटा बरबो आचु सामी भूखे रहबो आचु তোর আয়ারান রে মুই কোন তীর গাড়ি খাই নাই কোন তীর পুরি খাই নাই কোন তীর সিংড়া খাই নাই মুই মিশা বুকর পেটে আইলি আছি না কাইলা চেবে সতে না খাই আর কুতরি নইলে ये दुकाने से दुकान तोर दादी खाता करला আছে দেখলা দোকান লোক কইবে তোর মাই দিতি এতকি কর কথা করিছি এতকি কর খাইছি বলতে রবে এ না খাইলা আছেবে মুই উদার খাই পরা দিছলি নিজে নইলে দিছলি ব্যাপার করি আনলে ডাবু দেবী বলবো আচুস মন দিন কো উদার রাখাই বলবো আচুস পন তুই মুই কয় টাকা খাই উদার না খাইলা আছেবে কুতরি নইলে খাই না কইবার সে মানে কইতা কি মকে কোন আই কইলা মকে সে সদন কইলা সদন তো ছাওটলে বালা না জানোস কি তুই আইছে মদুয়া বস বুড়াকে মদুয়া বলছে সে মোর সঙ্গর মানে বলতেছি না কইলা ভালগা মানে কন্তি কইতা সেদিন তান জানলি তোর চালাকি কে এ দোকানে সে দোকান গাড়ি ইটলি খাইবাটা খাই লিয়াছি দেখি নিয়ালে এটা কে রে খাইটা এটা মন কে কোনটা এটা মন তো সে বয়া বাউডি মন हाँ सदीन के से चौके रही कि समान जरी बेटी बेटी बोलते भाई काई ना तला भीतर फुराइला तो बार कर बे ए सुन काई एल सुन रे खाइटा बाया बाउडी बोललुस नी नाइले एडा मन बाया बाउडी नुआत रे सोनिया कोनटा मन निकोलो काका काई ना तला भीतर फुराइला चुस ए देखाई सुन निकोलो काका रे मुई নাই কি মোর সলব সরলাকে आज चाली चाली आईते रेली सकल डकल करी दुआ पूजा करी मोर हांडी के बई करी आईते रेली रे बाटे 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 से आईते रेली देखी देली रे डोकरी के बुकसुड़ी मारी रेला बाटे डोकरी के हाँ बुकसुड़ी मारी देला তারপর তার মনুষ নাই গাই ডকরা এনে বলা জনে বলা হানে বলা এনে বলা কোন বড় কোজি বলছি লক্ষ্মণকে সমান আসি করতে মুখে চাটকাই করে এনতি চাকলা তোকে মুখে তোকে মুখে রে হ্যাঁ চেকি দেলাকে নাই কি এ বইনি মোর মাইজি মরি যাইছিবে তোর লগে খাইবাটা খাইটা রে লেমসা দে দেখা বইনি নাই রে বাবু মোর লগে খাইটা নাই এ মাইনি তুই না দেলে নাই কি মোর মাইজি মরি একা যাইছি বললাকে নাই কি মুই খাইবা কাজে পানি কোনটাকে দর রেলি রে সোনিয়া আইটা গিলাস লগে অলপ রকাই দেলি রকাই দেলাকে নাই কি সঙ্গে সঙ্গে বেটলা গিলাস কে আর তার মাইজিকে নাই করে কুয়াইলা डोकरी बोलेला नहीं से डोकरी की तो पानी देलुस डोकरी खाइला बोलेला काई ना देला घरे फुराइला चुस्ती से लोगाल चाड़ी गिराइतुस या चाड़ी करे आईती रे डोकरी बोलेला के आरी डोकरा आरे कइसिबे मोके ए बइनी आमे कोनती जिबुबे पानी देबाड़ा देलुस बइनी कोनती जिबुबे कोनती रे बुबे कोनती खाइबुबे कोनती सोइबुबे कोनती हाकबुबे बोलले के चिंता दरी देला हाँ या तुमके घर दुआर खाइटा नहीं बइनी हमके घर दुआर बोली खाइटा नहीं हमें 3-4 दिन एला छाली छालिया का बोललुनी बोली खोइला तबे खाइटा का चिंता करबास जू आमर करे जू गड़ दिन खाइबास 2 दिन हाकबास बोली करी डाकिया बाबा रे तोरा चालाकी ये सलब व्यापार बाट तो जत के डाबू का फोड़ाइते नेलुस ये बे कादी बाटे फोड़ाइते नेबे नहीं ये कादी बाटे फोड़ाइते नेबे रे कुतरी ए सोनिया दोनेक पेज बात देले आमर गरटा खाइटा ना सरेबे नाउ ना एबे
তুই কাইটা জানিস কেনতা সরকার মাছকে 5 কেজি লাগা চাউল দিলানি বলতেছি না আমার মগা বসলানি নইলে রাম রাম এবারে তাকাই এতাবে ঘরে খাইয়ে বাটার নেই কিছু বলতে কাইটা দেশি বেটকি ইয়া রান্দা বাড়া কাইটা নাই তা নইলে ইয়া বাসি পেজ নলে কাইটা রেসি কি র টকি তারানি রেসি বাত গালিয়েছি বলতে আল পচার দেখ নানি হে নানি हाँ भाई ঘরে খাইবাটা কাইটা আছে কি রে বাত গাল চুসকাইতি हाँ তোরানি গোট গিলাস দেস তো या डोकरी बड़ भूख है लाचे फने पाचे खादी पीदी व्यवस्था बोझे बसिना तोरानी पास दसता ठीक है भाई दस बापा दस हाँ दस अरे इनी बाबू अरे अलिशा तू पण येठी बा अलिशा पापा अरे तमर कौन है बाबा अरे तुम किसी कहर कहीं बाबा तमर कौन है सबु सरी गला रे मालिसा सबु सरी गला सारू खादा सरला আছে ডোকরা মরডি কিয়া বলকে তোরানি পানি দেলাকে সব সারি গলা রে মালিসা डोकरा चाला की जल्ली बे मई डोकरी गोट गिलास मिलते लाखी नहीं एबे आरी गोट गिलास देले मई काइती बल्ला पर आरी सबु सरी गला आरी गोट गिलास दत्ता बल्ला पर बुद्धि खरला निबे रे सिंगन नकी एके मन के जानूस के सामान जापाया काय बचोस तुई हाँ भाई জানার নাই চিনার নাই কুতরি নলে জাপাই সে কে রেটা মন भाई हाँ एमानी होचंती मो बापा और माँ খাইতা डोकरा डोकरी हाँ भाई तो रया बुआ हाँ ये डोकरा डोकरी हाँ भाई मरी गेलु उसा ওই ये डोकरा डोकरी बने हमर ननी रहया बुआ रे আমার ননি রায়া বুয়া हाँ या ভালে আনলুস উসা তেরে লুস্কাই নলে ये डोकरा डोकरी कोनती जाइताइबे कोनती सइताइबे कोनती खाइताइबे मोर मारन कीड़ा मकड़ा पर फटफट मरताइबे মরিয়া যাইতাই ननी हाँ भाई तो राया बुआ काइटा पाई गुरुद्वार के छाड़ी करी बोलले नहीं ये बुके ससे ओला पाचार बापा पाचार अरे तमरी कौन सी बाबा तमरी बनी तुम्हें बनी ये बस्तारी अरे गोरे छाड़ी कहीं आसे बाबा सबु सरी गला रे मालिसा अब सुकर संसारटा भागीरुजी चुरमार हे गला बापा अरे आलिसा अरे तो किसी भी जानी न तो घर छाड़ी गला परे हम घरे सब कौन घटी गला अरे तो किसी भी जानी न एमती किसी दिन गला परे तो बड़ भाई हबिजी अरे गोटे झील को बह कर नहीं आसला ता नाटा हूँ निशा निशा हबिजित को किमोनी कला के जाने निशा कतारी पड़ी राहुल को मध्य हम घर बाहर कर रे माँ हाँ रे माँ निशा एमती आउ किसी दिन गला परे ता बापा को मध्य बिना दोषरे 10टा लदी दे ता बापा को मत मारी मारी हम घर टू बाहर कर रे मालिसा तुम्हें कौन कहूच माँ हाँ रे मालिसा हेले मालिसा तो पूरा सही चंदनपुर पिला सहित तो जाइथिलु अरे हाँ माँ मुझे चंदनपुर रमेर हाथ धरी घरे छाड़ी चली जाइथिली हेले बापा रमेर माँ मत गरीब झे बोली बहुरी पूरे ग्रहण न करी मत घर मारी मारी सबुदिन बाहर करदेला बापा अरे मो घर को गली तुम मानक मान सम्मान रही बोली आत्महत्या करने को जाइली बाबा ठीक समय रे यही भाई आस मो जीवन बचाई घर को आनिली मोर भूल हो बापा अरे मुझे तुमको हाथ जोड़ी बापा मत क्षमा कर दे बापा मत क्षमा रे अरे मालिसा से सब होची आम भाग्यर दोष रे माँ सब से ऊपर बालार खेल जाहू ए बाबू माने लगी आज आम एकाठी हेतुरे माँ ए बाबू माने आम पाई मनीष नुहति रे माँ ए बाबू माने होउचंती आम पाई भगवान सर्वकांता भगवान से कहीं ना दिला से महापुर कत ना दरबा तुस्ती मैं महापुर कत ना दरले मग बन रिसा लगसी ना है
ସେ ମାପରୁ ଆମର ନର ଲୋକର କଥା କାଇଟା ବୁଝଲାନି হ্যাঁ ସେ ମାପରୁ ଯଦି ଆମର କଥା ବୁଝବାର ହେଲେ ଏ ତମେ এত দূর ঘর দুয়ার ছাড়ি করে চালি বলি না বলতে আসবে বুকে সসে জন্তির লোক সিতিরে আসবে সে মাপরু নেই বলতে একা আমি আর নর লোক এত অবস্থা তো ফড়বার রেছে সে মাপরুর কথা নাও ধর নেই তুই সে মাপরু যদি আজি রাতা মর মাইজিক মিতা 3-4টা পিলা টোকে এতা হ্যাঁ সে মাপরু নেই বলতে একা মর মাইজি ভাঁজ নিয়ে সে মাপরুর কথা নাও ধর নেই নিতি আমার ঘরে যেদিন পারা সেদিন দেখো আমার ঘররা মরবা জিবে দেখো আমার ঘররা মই তো কাঁদি পিদি ব্যবস্থা বুঝিবে খাই না দিলা সে মাপরুকে ডাকবো চুস্তি হ্যাঁ তোকে তোর বিলা গর তো লাত্তি বিদ্যা আমার করে নিচ খেতে লাচ খায় ও বাবু চিন্তা কর নেই কেবে নইলে কেবে তোর গড় দর গাইছি তোমার ঘরে নিছি এতকি দিন দেখো আমার ঘর তুমি হ্যাঁ উষা ওই ডকরা ডকরি বড় ভোক হেলা আচত এলা তো দেখো জন প্রকার কাকুল তেল আচত কি নেই একে মনকে ঘরে নিকের কাতি পিদি ব্যবস্থা কিনে বানাইবার আছে দেখবো আচস জন প্রকার ডকরাকে পাপু গলা টু পরাইলা নি ডকরিকে ধর মুই ডকরাকে ধরলি এনো না হ্যাঁ। মে করে ধরলিনি अरे जाहो राहुलटा ए घर बाहर गला पर तो बाप मोके नीचे धरे दे ए घर सब बाहर कर देछि ओ बुझे मो कथा को सहजरे भरोसा करे नेला मो गोटे हेमिति नारी तो झाड़ी नो मु तो घर सदर मागरो दे चोरमार कर देबे सेते बेले कहबो ए घर जे सारी देला बोली एले मो धका बटा हेई जाईछि ए बाकी रहला हबिजीत बहुत घर बाहर कर देले मो कामटा संपूर्ण हो जाब केमिति बाहर करबे अरे कौन करबे अरे कौन करबे अरे अरे ना या बेचारे राख तो कथा पड़ब अरे ना राख गोटे के अरे कौन करे हाँ अरे रखा मो कौन कहते के ओ बुझ तोर बापा माँ को तो मिर्च तो हृदय ए घर पार कर जाइए अरे हाँ मो बाहर कर जाइए ए बाकी रहा हबिजीत वो भी तो खेत बाहर करबे मो मोटे को काम कौन रखा अरे कौन कहलो मो बाहना करी ता धन सदे मनारे लेखाइबे ठीक अच्छे रखा सीधी में तमें चिंता करनी से कपड़े मो होबरे छाड़ दियो बर्तमान अभिजित आसुदेव मो ताको कले बोले छड़े ता धन सदे मनारे लेखाइबे ठीक गले मो घर को आसवा है ताहले मो पंटा रखुची अभिजित आसवा समय है गले बाय अभिजित तार मोते बाहे सुको रविला होची अरे ना ये पदे तो मात्र बच्चे ने न मो गोटे हेमितार रे तो घर सदा बागेरु जे चोरमार करबी सेते बेले कहबो ए घर जे सारी देला बोली आदि आसो ताको मात्र देख दे हां अरे निशा अरे तू आज टेंशन देला पर जना पड़छु अरे कौन हेची बापा और माँ तो ए घर छाड़ी चली गले बर्तमान तू कौन चिंता करछु अबे जी तमे तो तम बाबा माँ को ए घर सब घर बाहर कर देलो हेला अबे जी मत काहे के तम ऊपर संदा लागुची अरे निशा अरे हे अरे तू पुणी मो ऊपर संदेह करछु अबे जी काहे के ना तम बाबा माँ को तो भूली गल एले मत भूली जीवनी तो अरे हे निशा अरे हे अरे तू सेमिति काहे भाबुछु अरे मो ऊपर कोन तो भरोसा नहीं अबे जी काहे के ना
ମୋର ତ ଫେରା ଚାବି ନାହାନ୍ତି ତମ ପାଇଁ ମୁଁ କେମିତି ଭରସା କରିବି ମୁଁ ତ ଦେଖୁ ନିଜର କରି ଭୁଲିଗଲେ ମୁଁ କାର ହେବି ଅଭିଜିତ ସେଥିପାଇଁ ତମ ଉପରେ ମୋତେ ବିଲକୁଲ ଭରସା ଲାଗୁନି ଅଭିଜିତ अरे हे निशा अरे हे अरे मु तो भाई जीवन देवा प्रस्तुत अच्छी अरे कह निशा अरे तू मत कौन कले विश्वास करू अरे कह ଅଭିଜିତ ତମେ ତ ଜାଣିଛ ମୋର କେହି ନାହାନ୍ତି ଅଭିଜିତ ଆରେ ମୁଁ କ'ଣ କହୁଥିଲି କି अरे कह निशा अरे तू जहा कहबू मु तो कथार राजी ଅଭିଜିତ ଆରେ ମୁଁ ଭାବୁଛି ତମେ ମୋ କଥାରେ ରାଜି ହବନି अरे हे निशा अरे हे अरे तू पूरा मो स्त्री मु तो कथा राजी भी आ मु का कथा राजी भी अरे कह निशा अरे तू जहा कहबू अरे मु तो कथार राजी ଅଭିଜିତ ତମ ସମ୍ପତ୍ତି ବ୍ୟାଙ୍କ ବାଲାନ୍ସ ଆରେ ମୋ ନାଁରେ ଲେଖିଦେଇ ପାରିବ अरे हे अरे हे निशा अरे यही कथा अरे यही कथा में तू एते चिंता करछु अरे हे निशा मोर सब धन सम्पत्ति बैंक बालांस और सब तोर एते सन्देह करबार कोन अछि ଅଭିଜିତ ତମେ ଯଦି ମୋତେ ସତରେ ଏତେ ଭଲ ପାଉଛ ତାହେଲେ ତମ ଘର ଦ୍ୱାର ବ୍ୟାଙ୍କ ବାଲାନ୍ସ ସବୁ କିଛି ମୋ ନାଁରେ ଲେଖିଦେ ଅଭିଜିତ ओ ठीक अछि निशा ओ ठीक अछि अरे हे तू पूरा मो स्त्री आ ता छड़ा मोर सब धन सम्पत्ति बैंक बालांस अरे तो नार तेले असुविधा कोन अछि आनो अरे से उइल पेपर आनो मु मोर सब धन सम्पत्ति बैंक बालांस और तो नार सब लिखि देबी ତାହେଲେ ତମେ ସବୁ ଧନ ସମ୍ପତ୍ତି ମୋ ନାଁରେ ଲେଖିଦେବ ଅଭିଜିତ अरे हाँ अरे से उइल पेपर आनो ହଉ हेला तो अरे देख निशा अरे देख मु मोर सब धन सम्पत्ति बैंक बालांस अरे तो नार सब लिखि देछि आज बे घर मालिकाणी होछु तू एथरा खुशी तो রাখা হইবেন রৌদি রাখা সময় সহিত কাপ কই চলিব মোর গুড়িয়া বজবিয়া राखा अरे अठात पुरी मो घर को ও বে মু তো ঘরকু বে तू राखा अरे मो घर पर तमर की काम अछि কোন কইবে এটা তো ঘর ओ एटा मो घर হবে অভিজিৎ যা এটা তো ঘর তিলাবে বর্তমান এই ঘর নিঃসার হয়ে যাইছি হ্যাঁ নিঃসার হয়ে যাইছি এই ঠিকা করু তো নিজ হাতরে তো ঘর দুয়ার ব্যাংক বালান্স লেখি দেইছে হ্যাঁ লেখি দেইছে किंतु राखा अरे ए विषय तुम केमती जानिलो अब हे बोका कोडिकार तू बोका बोली कोन मु बोका है जीबी तो दोनों संपत्ति बैंक बालांस मोहि निशा को लेके बा कोई दिल बे हां मोहि कोई दिले निशा अरे राखा जागोची और से कथा कोन सत ଅଭିଜିତ ରାଖାଯାଉ କହୁଛି ସେଇ କଥା ସବୁ ସତ ରାଖାଇ ମୋତେ କହିଥିଲା ତୋର ସେଇ ଧନ ସମ୍ପତ୍ତି ଅଡପ କରିବାକୁ ବର୍ତ୍ତମାନ ତୋ ଧନ ସମ୍ପତ୍ତି ଆମ ନାଁରେ ଲେଖି ଦେଇଛୁ किंतु काहे की निशा अरे काहे की आ राखा सहित तोर की संपर्क अछि अब हे बोका कोडिकार निशा अछि मो प्रेमिका भाई खाली सेतिकिनो भाई खाली सेतिकिनो तो परिवारटा को भांगी चूरमार करबा को मोहि निशा को कहितली हौ तो बापा मां को भी हौ तो सानो भाई राहुल को भी निशा हो मो चक्रांत करी बाहर कर देछु बे हां बाहर कर देछु हरामजादा अबे कौन कहले तू अरे तू तो हेले मो सुना संसार बाई चुरमार कर देछु हो बे हां अबे
तोरी पाई बोली अरे मो देवता और बापा माँ को मारी मारी घर तोड़देली अब हे तोरी पाई बोली हाराम जदा अब मु तो छाड़बी बे कौन करिबो बे और कभी देखियो कौन करिबो और कभी देखियो कौन करिबो मारी मत जुआ नहीं कौन जाए करिबो मो तो अभिजित दास तू कौन भाविथिलु मु तते सतरे बाहे देली अरे ना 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 मु तते केबे बाहे नथिली मु त बाहे देली तोर सहित धन संपत्ति को वर्तमान तो धन सम्पत्ति मनरे लिखि देइछु इबे तो पकरे घर नाइ कि संपत्ति नाइ कि तो बापा माँ भी नहांती वर्तमान तो निरुपाय हे जाइछ हबे जे बाहनी सबा ताहले ताहले तो मत बाहाय लेतलु अरे मो धन से मत बाहाय तेलु अरे हे निसा अरे मु तो कोथरे उना करतेली निसा अरे जते बड़े जहा चाहिछु अरे ताहा मु देइछि अरे तो पाई बोली मो सान भाई राहुल को मारी मारी घर तोड़ देली अरे तो पाई बोली अरे मध्यपता और बापा माँ को एई हाथ मारी मारी घर तोड़ देली केवल तो पाई बोली हाराम जादी मु जानी नथिली तो गौरी चेहरा देखी मो पशि जाइछि आज मु ठीक बुझ पारुछि अरे तू गोटे नारी नुह अरे तू गोटे डहाणी मो गोटे डहाणी तू गोटे मायाबिनी मो गोटे मायाबिनी मु तो छाड़बिनी कौनटा करिबे कौन करी आ देखिबु कौन करबी जो नहीं जबे केमिति लागिला ए निसार प्रेम मो बोले तते बहुत भल लागितबो कोन राखा ठीक कहछि त और डरले छोरो एकदम ठीक कहछु अबे हे हवजिदार तो मते जोर जबरदस्त करू नतिला मोहिता को पसै 10,000 लदी देइतेले
ଆହା ମୁଁ ହିଁ ତାକୁ ପଶାଇ 10ଟା ଲଦି ଦେଇଥିଲି। अरे छाड़बी अरे छाड़बी तुमको मु अरे मु तुमको ना रे अरे ताना चाहे मु एपारे देवी खोल खोलबे हरम जरा हम नारे पुनी तू टाना के एपार देबो अरे हाँ मु एपारे देवी हरम जदा निशा ওই হরাম দাদা মন্ত্রী রইলে আমার ভাই বিপদ হয়ে পারে ওই ছোড়াটাকে মারু মারু জীবন নাই দেবে হরাম দাদা अरे मु कौन करी अरे से मो जीवन नहीं अरे ना अरे से मत मार आगर मु मरी अभिनय करने पड़ो अरे नहले मत नहले से मो जीवन नहीं রাখা হইবেন রৌদি রাখা সময় সহিত কাপড় চড়িব মরুড়িয়া পদব্যাস রাখা কোচে দুশ্মন কলা সে মালাবে মালা এই রিসা এই হারাম দাদা বঞ্চি ঠিক নেই ঠিক দেখ দেখ মরি যাইছি বোধ এটি রইলে আমার পায়ে বিপদ হয়ে পারে আরে চাল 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 সেগুলো চাল এটি আমার এবার আর চাল चाहू अरे मु मरी पाइबे नहीं करी बची जाइछि नहले से माने मो जीवन नहीं जाइतांते अरे निशा अरे मु तोते कोउतरे उणा करतिली निशा अरे जिते बड़े जहा चाहिछु अरे ताहा मु देइतिली शेषरे बस होते एते बड़ चलना कलु अरे तो ठीक कहूला बापा अरे निशा गोटे नारी नुह
ଆରେ ସେ ଗୋଟେ ମାୟାବିନୀ ଆରେ ମୁଁ ତମମାନଙ୍କର କଥା ମାନିଲିନି ଆରେ ମାରି ମାରି ଘରରୁ ବାହାର କରିଦେଲି ଆଜି ମୁଁ ବୁଝିପାରୁଛି ବାପା ମୋର ବହୁତ ବଡ଼ ଭୁଲ ହେଇଯାଇଛି ଆରେ ଘରେ ଝିଅ ବୋଲି ବାହା ହେଇଥିଲି ଆରେ ସେଇ ଘରେ ଝିଅ ଆରେ ସବୁ ସାରି ଦେଇଛି ହଁ ସବୁ ସାରି ଦେଲା ଆଜି ମୋ ପାଖରେ ଧନ ସମ୍ପତ୍ତି ଅଛି ଆରେ ନା ବାପା ମା ଅଛନ୍ତି ଆଜି ମୁଁ ଏକା ହେଇଯାଇଛି ବାପା ମୁଁ ଏକା ହେଇଯାଇଛି ଆରେ ସେଇ ଘରେ ଝିଅ ଆରେ ସବୁ ସାରି ଦେଇଛି ମୁଁ କ'ଣ କରିବି ভাঙি গলা ମୋ ସଂସାର ହେଇ ଗଲି ଏକା মায়াবিনী স্ত্রী মতে দেই দেলা ধোকা স্ত্রী কথা রে পড়ি হেলি স্বার্থপর নিজ বাপা মাকু କରିଦେଲି ପର କେ ନାହିଁ ନିଜର ଲାଗୁଛି ଅନ୍ଧାର ସବୁ ସୁଖ ସ୍ୱପ୍ନ ସାରିଦେଲା ମୋର ସଂସାର ମୋ ଭାଙ୍ଗିଲା ଗୋରି ଝିଅ ସାରିଦେଲା ଗୋରି ଝିଅ ସାରିଦେଲା ভাঙ্গি গলা ମୋ ସଂସାର ହେଇଗଲି ଏକା ମାୟାବିନୀ ସ୍ତ୍ରୀ ମତେ ଦେଇଦେଲା ଧୋକା ହୋ ମାୟାବିନୀ ସ୍ତ୍ରୀ ମତେ ଦେଇଦେଲା ଧୋକା ହୋ ସ୍ତ୍ରୀ କଥାରେ ମୁଁ ପଡ଼ି ହେଲି ସ୍ୱାର୍ଥପର ନିଜ ବାପା ମାକୁ କରିଦେଲି ପର କେ ନାହିଁ ନିଜର ଲାଗୁଛି ଅନ୍ଧାର ସବୁ ସୁଖ ସ୍ୱପ୍ନ ସାରିଦେଲା ମୋର କେ ନାହିଁ ନିଜର ଲାଗୁଛି ଅନ୍ଧାର ସବୁ ସୁଖ ସ୍ୱପ୍ନ ସାରିଦେଲା ମୋର ସଂସାର ମୋ ଭାଙ୍ଗିଲା
ଗରି ଝିଅ ସାରିଦେଲା ଗରି ଝିଅ ସାରିଦେଲା ଗରି ଝିଅ ସାରିଦେଲା କାହିଁକି ଏମିତି ରାସ୍ତାରେ ମନ୍ଦ ପିକି ଶୋଇଛୁ ମନ୍ଦ ପିକି ରାସ୍ତା ମଞ୍ଜିରେ ଶୋଇଛୁ ନାଇଁ ବେଣ୍ଡିଆ ପିଲାଇ କି ପାଟ ସାଟ ପଡ଼ିକି ମନ୍ଦ ପିକି ରାସ୍ତାରେ ଶୋଇଛୁ ତୋତେ ଟିକେ ଲାଜ ଲାଗୁନି ନା ସାର୍ ମୁଁ ମଦ ପିଇନି ସାର୍ ମନ୍ଦ ପିଇନି ତ ଗଞ୍ଜେଇ ଟାଣିଛୁ ନାଇଁ ସାର୍ ହଁ ମୁଁ କିଛି ପିଇନି ସାର୍ ମୁଁ ଗୋଟିଏ ବଡ଼ ପରିସ୍ଥିତିରେ ପଡ଼ିଯାଇଛି ସାର୍ କେଉଁ ପରିସ୍ଥିତିରେ ପଡ଼ିଛୁ ମୁଁ ଗୋଟିଏ ଝିଅକୁ ବାହା ହେଇଥିଲି ସାର୍ ବାହା ହେଇଥିଲୁ ତ ବଢ଼ିଆ ହେଲା ହେଲେ ସେ ଯେ ଜମାରୁ ଭଲ ନୁହଁ ସାର୍ ହଁ ମୁଁ ଜାଣିନଥିଲି ସାର୍ ସେ ଗୋଟେ ଏମିତି ଅଲକ୍ଷାଣୀ ବୋଲି ମୋ ସ୍ତ୍ରୀ କଥାରେ ପଡ଼ି ମୋ ଜନ୍ମ କଲା ବାପା ମାଆଙ୍କୁ ବିନା ଦୋଷରେ ମାରି ମାରି ଘରରୁ ବାହାର କରିଦେଲି ସାର୍ ଶୁଣା ଶେଷରେ ମୋର ସବୁ ଧନ ସମ୍ପତ୍ତି ତା ନାଁରେ ଲେଖେଇଦେଲା ହେଲେ ମୁଁ ଜାଣିନଥିଲି ସାର୍ ତାର ଗୋଟେ ପ୍ରେମିକ ଅଛି ବୋଲି ମୋ ସ୍ତ୍ରୀ ଆଉ ତା ପ୍ରେମିକ ମିଶି ମୋର ସବୁ ଧନ ସମ୍ପତ୍ତି ତାଙ୍କ ନାଁରେ ଲେଖେଇ ମୋତେ ଜୀବନରୁ ମାରି ଦେବାକୁ ଚାହୁଁଥିଲେ ସାର୍ ହେଲେ ମୁଁ ମରିବା ଅଭିନୟ କରି ବଞ୍ଚି ଯାଇଛି ସାର୍ ମୁଁ ଆପଣଙ୍କ ହାତ ଯୋଡ଼ିଛି ସାର୍ ଆପଣ କିଛି ଗୋଟେ ବ୍ୟବସ୍ଥା କରନ୍ତୁ ମୁଁ ଆପଣଙ୍କ ଗଡ଼ ଧରିଛି ସାର୍ ଟାଣି ଦବୁ ନା କ'ଣ ଉଠେ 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 ମୁଁ ତ ସାମାନ୍ୟ ହାବିଲଦାରଟା ମୁଁ ତ ସାମାନ୍ୟ ଗୋଟେ ହାବିଲଦାରଟା ଆମ ଟାନାରେ ଗୋଟେ ନୂଆ ଇନ୍ସପେକ୍ଟର ଆସିଛି ସିଏ ତତେ ଗ୍ୟାରେଣ୍ଟି ନିଆଇ ଦେବ ଚାଲ ମୋ ସହିତ ଚାଲ ମୁଁ ତ କିଛି କରିପାରିବିନି ଚାଲ ମୋ ସହିତ ଚାଲ ଚାଲନ୍ତୁ ସାର୍ ହଁ ଚାଲ আরে এসব হাবিলদার কোন করে কে জানে এ যায় তার দেখা নাই আজ আসু আজ আসলে সে পুরা পাইলরা কাড়ি রিওপেন କରିବାକୁ ପଡ଼ିବ ହାଉ ଆସାମୀମାନଙ୍କୁ ଗିରଫ କରିବାର ଅଛି ଏଇ ଏରିଆରେ 2 ନମ୍ବର କ୍ରାଇମ୍ ଚାଲିଛି ଆରେ ସେ ଫାଇଲଟା କେଉଁଠି ଅଛି ସେ ଏକା ଜାଣିଛି ଆସୁ ଟିକେ ଅପେକ୍ଷା କରିବା
হাবিলদার ସାର୍ তোতে কালি কইলি পরা সে পুরা পাইলুড়া কাড়ি রি ওপেন করবো কুয়ার যাইতলো ସାର୍ ଏପଟେ ରାଉଣ୍ଡ ମାରିବାକୁ ଯାଇଥିଲି ସାର୍ କଣ ଏ ନୂଆଗଡ଼ା ପଟେ ବାଲି ମୁଣ୍ଡ ହେଉଛି ତ ରାଉଣ୍ଡ ମାରିବାକୁ ଯାଇଥିଲି ସାର୍ আরে সে কথা পরে বুঝবা বর্তমান সে পুরা পাইলুড়া কাড় ସାର୍ ସେ ପୁରୁଣା ଫାଇଲ୍ ଗୁଡ଼ା କଥା ହଉଛି ସାର୍ ମୁଁ ଗୋଟେ ବଡ଼ କେସ୍ ନେଇକି ଆସିଛି ସାର୍ হোকে হাবিলদার ସେ କେସ୍କୁ ସଲ୍ଭ କଲେ ଆପଣଙ୍କର ପ୍ରମୋସନ୍ ହେଇଯିବ ମୋତେ 2 ପଇସା ମିଳିବ ସାର୍ ঠিক আছে ভিতর ফটাও ଠିକ୍ ଅଛି ସାର୍ ବାବୁରେ ମୁଁ ସାର୍କୁ କହିଦେଇଛି ଡରିବୁନି ହେଲା ଯାହା କହିବୁ ସତ କହିବୁ ସତ ଛଡ଼ା ମିଛ କହିବୁନି ହେଲା ସତ କହିବାକୁ କିଆ ଡରିବି ସତ କହି ପଛେ ମଲେ ମରିବି ଡରିବୁନି ହେଲା ମୋ ବାବୁକୁ କହିଦେଇଛି ତ ପଛପଟେ ମୁତିବି ରେ ନାଇଁ ତ ପଛପଟେ ମୁଁ ରହିବି ହେଲା ଡରିବୁନି ହେଲା ଯାହା କହିବୁ ସତ କହିବୁ ନମସ୍କାର ସାର୍ ମୋ ସ୍ତ୍ରୀ ଆଉ ତା ପ୍ରେମିକ ମିଶି ମୋର ସବୁ ଧନ ସମ୍ପତ୍ତି ତାଙ୍କ ନାଁରେ ଲେଖି ମୋତେ ଜୀବନରୁ ମାରିଦେବାକୁ ଚାହୁଁଥିଲେ ସାର୍ ଆରେ ମୁଁ ଜାଣିନଥିଲି ସାର୍ ସେ ଗୋଟେ ଏମିତି ଅଲକ୍ଷଣୀ ବୋଲି ମୋ ସ୍ତ୍ରୀ କଥାରେ ପଡ଼ି ମୁଁ ମୋର ସବୁ ଧନ ସମ୍ପତ୍ତି ତା ନାଁରେ ଲେଖିଦେଲି ସାର୍ ଶେଷରେ ତା ପ୍ରେମିକ ସହିତ ମିଶି ମୋତେ ଜୀବନରୁ ମାରିଦେବାକୁ ଚାହୁଁଥିଲେ ସାର୍ ହେଲେ ମୁଁ ମରିବା ଅଭିନୟ କରି ବଞ୍ଚିଯାଇଛି ସାର୍ ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ହାତ ଚାଲୁଛି ସାର୍ ଆପଣ ଏ ଘଟଣାର ତଦାରଖ କରନ୍ତୁ ଆଉ ମୋତେ ନ୍ୟାୟ ଦିଅନ୍ତୁ ସାର୍ ମୁଁ ଆପଣଙ୍କ ଗଡ଼ ଧରୁଛି ସାର୍ ହଉ ঠিক আছে আরে ভাই তুমি পুনি এই অবস্থায় ও মাই গড হেলে ভাই তু পুଣି এই অবস্থারে তবে তো নিশা বাজ খুশিরে ছিল হেলে হঠাৎ কুয়াড়ে ରାହୁଲ ଆରେ ତୁ ତାହେଲେ ତା ନାଁର ଇଞ୍ଚ ହେଇଯାଇଛୁ ହଁ ଆରେ ମୋତେ କ୍ଷମା କରିଦେ ରାହୁଲ ମୋତେ କ୍ଷମା କରିଦେ ଆରେ ସେ ନିଶା କଥାରେ ପଡ଼ି ଆରେ ମୁଁ ତୋତେ ମାରି ମାରି ଘରରୁ ବାହାର କରିଦେଲି ଆରେ ସେ ନିଶା କଥାରେ ପଡ଼ି ଆମ ବାପା ମାଙ୍କୁ ବି ମାରି ମାରି ଘରରୁ ବାହାର କରିଦେଇଛି ରେ ରାହୁଲ ও সেট তোতে হেতে কইলি ମୋ କଥା ତୁ ଶୁଣିଲୁ ସାର୍ ଶେଷରେ କହୁଛ ସେ ନିଶା କଥାରେ ପଡ଼ି ବାପା ଘରୁ ଧରିଦେଲି ବୋଲି ଆରେ ତୋତେ କେତେ କହିଲି ହେଲା ତୁ ତ ଶୁଣିଲୁନି ରମଜାଦା ବାପା ମା ଘରରୁ ଧରିଦେଲୁ ମୁଁ ତୋତେ ଛାଡ଼ିବିନି ଆଜି ତୋତେ ମାରୁ ମାରୁ ଜୀବନରୁ ମାରିଦେବି अरे मार राहुल हाँ वो मारिବାକୁ ଚାହେଁ अरे ମରି ପାଇ ବୋଲି ଆମ ସୁନ୍ଦର ସଂସାର ଭାଙ୍ଗିରି ଚିଚିରମା ହେଇଯାଇଛି ସେ ନିଶାର ଅନ୍ଧ ପ୍ରେମରେ ଚନ୍ଦି ହେଇ ଆରେ ମୋ ବାପା ମାଆକୁ ଚିହ୍ନି ପାରିଲିନି ରାହୁଲ ମାରି ମାରି ଘରରୁ ବାହାର କରିଦେଲି ଆଉ ଶେଷରେ ଆମର ସବୁ ଧନ ସମ୍ପତ୍ତି ସବୁ ସେ ନିଶା ନାଁରେ ଲେଖିଦେଇଛି ରାହୁଲ ମୁଁ ଜାଣିନଥିଲି ଆରେ ରାଖା ତା ପ୍ରେମିକ ବୋଲି ରାଖା ଆଉ ନିଶା ମିଶି ଆମର ସୁନ୍ଦର ସଂସାର ଭାଙ୍ଗିରି ଚିରମାର କରିଦେଇଛନ୍ତି ରାହୁଲ ଭୁଲ ହେଇଯାଇଛି ରାହୁଲ ছি ভাই ছি ନିଜେ ନ ଖାଇ ନ ପିଇ ବାପା ମା ତୋତେ ପାଠ ପଢ଼ି ଗୋଟେ ମଣିଷ କରିଥିଲେ ଶେଷରେ ତୋ ସ୍ତ୍ରୀ କଥାରେ ପଡ଼ି ବାପା ମା ଘରୁ ଚୋରିଦେଲୁ ଆଉ ଶେଷରେ କହୁଛୁ ସେ ଆମ ଘର ଦ୍ୱାର ଧର ସବୁଥିକୁ ସେ ହାରାମଜାଦି ନିଶା ନାଁରେ ଲେଖିଦେଇଛି ବୋଲି ଆରେ ତାର ଫଳ ତମକୁ ମିଳିବନି ତ ଆଉ କାହାକୁ ମିଳିବ ଏବେ ଦେଖିଲ ତ ଏଇ ନାଗୁଣୀ ରସଣୀ ରୂପ
ଆରେ ପର କଥାରେ ପଡ଼ି ଆରେ ମୁଁ ହିଁ ଆମ ଘରକୁ ମାଗିଛି। ଆରେ ମୋରି ପାଇଁ ବୋଲି ଆଉ ବାପା ମାଙ୍କୁ ଆମେ ହରେଇ ଦେଇଛୁ ରେ ରାହୁଲ। ତାର ବଳ ଆଜି ମୋତେ ମିଳିଯାଇଛି ରାହୁଲ। ତାର ବଳ ଆଜି ମୋତେ ମିଳିଯାଇଛି। ଦେଖିଲ ତ ଭାଇ, ନିଜ ଲୋକକୁ ବିଶ୍ୱାସ ନ କରି